समझदारी नहीं है तनको। बताओ हई हई आओ भैया। भाई जहाँ मन करता वही रख देता आओ भैया देखो देखो भैया हई ये घर बाटे ठीक बा। तो ई घर में आधा जौन बा नु आधा तो आधा हमार हिस्सा मिलल बा आधा हमारा बड़का भाई के। तो जौन हमार हिस्सा बाटे उ हमरा बेचे के बा उहे बेच देवे के बा। कैसे हमरा तो यहाँ रहे के बा ना तो उहे बेचे के बा। बोलो ये तो बा है का कहते घर बेचे के। हाँ तोर बनवालो घर जमीन किन्नी हम घर बनवनी हम हाँ तो के बियाह शादी करनी तो बेच देबे जमीन एती घर। ए मर्दे हमरा के तू हिस्सा देले बड़ा कि ना आधा। तो हिस्सा दियल बा तो बेचे वाला के हई सी हमार नु हक बा। ए तो हमार आधा हिस्सा मिलल बा हम कुछ करी नु। हमार हिस्सा जितना बाटे हम तो बेचबे करब। हमरा यहाँ कौन रहे के बा हम बाहर चल जाए। नौटंकी तू तहार हिस्सा बा मारम की गाल फाट जाई तहार। अभी फोन करते हैं छोटका के लगे। बाप रे हेलो ये बा भैया बाबू ठीक बा तने हेने आओ दुआर पर जल्दी तो केहू आओ के तुरंत बोला आओ। बुझा तो बोलैले से डर जाम का हम। ए तो का कर लिया होता तो ए भाई हई कल में भी हमार हिस्सा बा आधा में से बेच देबे का भइल बाबूजी का भइल हो। अरे हई पगलाइल बा आधा घर बेचत है में से। अरे तो घर बेचतर बेचम ना हमार आधा बा तो बेचम ना कोची तोर बाटे में आधा बा में से हमार आधा बा तो ना सुन ना बेचे। तोर बा ना हमार बा समी करे कोई लड़ता केने बेच देबे घर। आधा हमरा के बखरा लगले बन कि ना कहाँ तोर लिखल बा कि हमरा नाम लिखल बा केहू के नाम नहीं लिखल। इनकर नाम सब बा इनकर कोई लड़ता केने बेच देबे। एतन से पोसले पालले हम मनी का सेवा संस्कार हम करतन तो लड़का कमा के रंगदार देखत रही हम घर बेच देबो। भाई तो दू जगह बखरा लगले बन तो मिला के चाहिए। बाबूजी माई के हम करतन सेवा संस्कार है खोर खोरा के हम देतन तू कमा के लड़ता तहार हो गइल। तू बेच देबो घर बेटा तर के आवता कि ना बखरा न लगले तू बखरा न लगले तू जगह के किने आवता के लगला से कब आधा मन ना भाई सुना है ना पहले तू कितना रुपया देता रहा महीना में लोग खर्चा खोरा की के। माने तू जानता रह हम रहने हुआ हम पैसा भेजन तो हमने की जानो कितना भेजन? महीना के 3000 4000 रुपया भेजनी हो 3000 4000 रुपया भेजला से खर्चे चल जाला। कितना से चलेला 4000 रुपया तो बिना सिगरेट के ओकरे बाद चाय के लग जाता टे हैं। तो हम कहत नहीं के बीड़ी सिगरेट पियस चाय पियो का तू खात ना कोई पान गुटका हैं तार में बात इकर मुंह नहीं खे इकर मुंह रख देबो तू तो दारू पिएला हैं तो दारू में तारा से ऐसा बेसी लागत है पैसा में। तू एमे बखरा नहीं लगैले कोचे बाखरा दियाइल बा के ताहार दुगो रूम बा दुगो हमार रूम बा तारा नामे लिखा बा। ए तो हमरा के बखरा जेल तो हम अपन बखरा कुछ करी बेच तू के चाय होशियार कुछ बड़ो करी तू होशियार बड़ो हाँ। हैं वही बात कहता है तू होशियार बड़ो ए तो बेच देबो बेच देबो कैसे कि ले लिखे होशियार बनता रहो। हमरा के बखरा लगैले सुना बन ना हम पहले बेचेम तू सुना ना पहले हम होशियार बना बुझलो 3000 में खर्चा ना चलेला हैं आ यही में बुल पुरैला होटल में दर दवाई देखाए के बाकी खाए के पिए के करे हम कहां से करे हम। हमरा के बखरा लगैले बन कि ना बाखरा लगैला तारा नाम लिख के देले बड़न हमरा के बखरा लागल बा कि ना हम अपन बखरा कुछ करी बेची चाहे कुछ करी तो बेच देबो काहे ना बेचे? पूरा घर खर्चा के देखो इनकर तो देखे नहीं ना 3000 4000 महीना के भेजनी हो तू ढेर बोलता रह 3000 ए भाई है ना वो है ना हमारा हई देखो ई आधा ई घर में से बा आधा हमरा आधा बेच देबे के बा ठीक बा फिर सुनाबे बहुत कहीं मत बचावे में के घुसी केकरा मुता बटे केकरा मुता बटे बड़ियाली मत बतियाओ बढ़ियाड़ी बतियाओ 3000 में खर्चा चलेला लोग के बड़ियाली मत 3000 में खर्चा चला लेबो हम तो बेच ना तहार बेटा बाटे एगो हैं आ तू बड़ा 3000 में अपना बेटा खर्चा चला लेबो 18 15 साल का होता ना खर्चा चला लेबो 65 साल का 70 साल का आदमी का 3000 में खर्चा चलावत रह तू 3000 रुपया ना हो रुपया हो ना 3000 रुपया 3000 रुपया महीना पोस लेबो। अंग्रेजी मत बतियाओ हमरा चाहिए में से हमारा बखरा लागल बा हम बेचे मन में से एगो ईटा मारे मीठा उठा के रुका बात रुका ना हम मार रुका ना ए मार दे मारपीट से ऐसा क्या घर कहत रहल हमरा के लेवे के ए मर जाता आधा हमर बेच दे हम कहलिए का अकेले बाटे तारा लगे मार दे जाइबो तू ए, मार दे। घर बेच देबो माने तू लोग का चाहत रहलो तू ना चाहत रह तू चाहत का बारा लो तू लोग पहले इनकर पूरा घर खर्चा देबो त तारा में हिस्सा मिल या ना देबो हमरा हिस्सा में बा हम अपन हिस्सा कुछ करी बेची चाहे कुछ करी यही ले लेबो हिस्सा 2000 में तू हिस्सा ले लेबो 3000 में अभी रंगदारी होता दोनों जना के जान जियो लोग। जात रह में तो तू कलिया जा हां हेले ना देम टंगड़ी काट देम जा ये भगा देम हमार हिस्सा आधा बाटे हम आधा बेची हिस्सा चाहे कहाँ कुछ कहाँ करी से हो हिस्सा गई बा तारा के हिस्सा देहल बा रहे खातिर की तारा के बेचे खातिर देहल बा हम बेची चाहे कुछ करी हम यहाँ ना रहम तो का तुम्हें करे होशियार बड़ो तुम्हें होशियार बड़ो माने हम यहाँ ना रहम तो बेचम ना हम अपन हां बेचे खातिर लिख दिया हिस्सा रहे खातिर रहे को तो रहे रहे तो जा जहां रहे को ता रहो आ हिस्सा लेके बनू त बराबर पैसा दो सब चीज में ठीक बात एकरा ए पर पंचायती होई हां होई तो होई देख लिए जा पंचायती होई हमार हिस्सा निकली उतना हम अपन बेचे जौन पंच कही लुनु हाँ। पंच कही तो हम मान लेम जा ठीक बा हम अपन तो बेचबे करम हमार हिस्सा बात तो पंचायत बिटर कल तारा लोग के देवे के पड़ी तू पंचायत बिटर कल हनु हाँ। पंचायत बिटर लियो जौन पंच कही तो हम मान लेम जौन पंच तो कही तो हम माने के पड़ी ज्यादा अंग्रेजी मत बतियाओ तू लोग अंग्रेजी बतियाओ तेरो आधा में से बेचबे करम हम अंग्रेजी मत बतियाओ आधा में से लेके बेचे जा ठीक बा जा ना ना ओकर मन पड़ गइल बा सुनो ओकर बाबूजी
ई घर में जैसे आवत नु एकरा के बांध के घर में मारला के काम भाई करे ओकरा के साफ टके देला काम नहीं खे बताबो 4 दिन कमैले ना भइले करा बाहर गइला कमा के आइल बा रुपया के गर्मी फूंक ले ना एकर मेहरारू एकरा कान भरले बिया हां उहे बात है बेच देवे के बेच के बाहर में बाहर रह के ओइजा खरीद के बनाओ के आवल जा रहल जाई तुम्हें बताओ हम तन से तार सेवा संस्कार करतनी है तो सब बेच दी तो हम कहां जाएम हम उहे न हमार बात बा। परिवार बाल बच्चा कहां जाई ना ना उनका बेच दिया ई तू देख लियो तारे पे बाटे हां ना तो आई केव कल कहता पंचायत लूटे के नु तो पंचायत में देख लियो तू बताइयो कि कितना सेवा संस्कार तार कोइले बने इतना साल से उ का कोइले बता रखे 2000 महीना दे कुछ दी ना हो जाई ना करेला तो ना बराबर बा तो काल अगर पंचायत होता नु अगर कौन सा बात है तुम काल वही बांध के मारम करके तू हाँ, खाली तो एकदम। टाइट रहियो तू देखो टाइट बनी सब कागज पत्र हमरे हाथ में हां बा तो तू जौन रख का- रखियो अपने लगे रखियो जौन नहीं का- कहत के तू हमरा के लिख के दो ना तू अपने ना, लगे रख बेच दियो नहीं तो घर बेच दियो ठीक बा चलो ना देख लिया ई